कियां रवि? के बात होगी? उदास कियां हो रियो रे? बस सुनीला, दुनियादारी में विश्वास उठ गयो यार। दुनियादारी में विश्वास उठ गयो? के बात होगी रे? बस पूछ ना सुनीला। अरे के हो गयो? उदास हो रियो है ओ। के बात होगी? के दुनियादारी में विश्वास उठ गयो। कर दी छोटी बात, अब बता दूं। एक बार छोरो, वो आपके बाप ने कहे, पापा, मेरी फेसबुक पर पांच आईडी है। वो कहे, बेशरम नालायक, मन्ने क्यों बतावे? वो कहे, जी धापली लेर थे पड़्या हो नी, बा मैं ही हूँ। अरे, ई फेसबुक को स्यापो ही तो मेरे है, महीने बाद बेरो लाग गयो है, बा धापली कोनी, धापलो। एक याद सहारे थी तेरी ओ रवि ओ एकलो रह लेसी। सुनील। हाँ भाई। तू पढ़्यो लिख्यो है यार। एक पहेली पूछूं तने? हाँ, पूछ भाई। हिंदुस्तान में एक इसी किसी भाषा है जो बोली भी जाए, लिखी भी जाए और बा पी भी जावे? इसी भाषा यार, मेरे तो कोनी ध्यान में यार। अरे मैं बताऊं, अंग्रेजी। अंग्रेजी? अरे हाँ। कियां? अंग्रेजी पीवीजे। ए तेरी, ईं तो पीने के अलावा कोई काम ही कोनी। चल रे, चल, घणो ही खेल लिया। चलो। अरे जवाब मेरो सही है, कमेंट में देख लियो। बताओ भाइयों, सही है कि जवाब? कर दें कि लॉक? और जांता जांता लाल वालो बटन दबा दियो, सब्सक्राइब वालो, ठीक है नी? दबा दियो के? ठीक है, भगवान थारो भलो करे। हेलो। अरे आज लोहड़ी है, चालणो कोनी के? एक बार सर बैठे हैं, कॉल करता हूँ मैं अभी। Excuse me sir. बोलो। सर, आज लोहड़ी का त्योहार है तो मेरे को घर जाना था, छुट्टी चाहिए थी। कोई छुट्टी नहीं है, बैठ के काम कर लो, तो सारा काम कंप्लीट हो जाए तब मिलेगी छुट्टी। चलो। सर, आज तो त्योहार है, आज तो छुट्टी दे दो सर। अरे एक बार कह दिया ना, छुट्टी नहीं मिलेगी, जाके काम कर लो अपना। सर, लेकिन मेरे तो दोस्त इंतजार कर रहे हैं सर, अब जाना था, छुट्टी चाहिए थी सर। अरे तो लोहड़ी तो रात ने बणेगी। लोहड़ी तो रात ने बणेगी, लेकिन लकड़ियां तो अब भेळी करूंगा, जावांगा, दोस्त सारा भेळा हो गए, सारा लोहड़ी लोहड़ी लकड़ी, जिए थारी बकरी, लकड़ियां भेळी करांगा, रेवड़ी भेळी करांगा, मूंगफली भेळी करांगा, जद लोहड़ी बणेगी।